तो जीअं त अॼु जो असांजो टॉपिक आहे प्लानेट, ठीकु आहे। प्लानेट अंदरि जेको टॉपिक इहो आहे त सोलर सिस्टम जे फैक्ट केतिरा हूंदा आहिनि, ठीकु आहे। हाणे सोलर सिस्टम जे फैक्ट जीअं त असीं हिते पढ़ंदासीं 11 टोटल जेको फैक्ट असीं जेको सोलर सिस्टम जे हिते पढ़ंदासीं, ठीकु आहे। पहिरियों जो फैक्ट इहो आहे त द बिगेस्ट प्लानेट कहिड़ो आहे, ठीकु आहे। बिगेस्ट प्लानेट जेको असांजो वॾे में वॾो जेको प्लानेट जुपिटर जेको वॾे में वॾो प्लानेट आहे, ठीकु आहे। उन खां पोइ नंढे में नंढो प्लानेट मर्करी जेको नंढे में नंढो प्लानेट आहे। उन खां पोइ ब्राइटेस्ट प्लानेट वेनस आहे, ठीकु आहे। उन खां पोइ रेड प्लानेट जेको मार्स आहे, ठीकु आहे। उन खां पोइ हार्डेस्ट प्लानेट वेनस आहे। उन खां पोइ जेको ब्यूटीफुल प्लानेट सैटर्न जेको ब्यूटीफुल प्लानेट आहे, ठीकु आहे। उन खां हैवीएस्ट जेको जुपिटर प्लानेट आहे, ठीकु आहे। उन खां पोइ जेको ब्लू प्लानेट आहे इहो अर्थ आहे, ठीकु आहे। उन खां पोइ जेको ज़मीन जो वेझो जेको अर्थ जेको वेझो प्लानेट उहो वेनस आहे, ठीकु आहे। उन खां पोइ जेको प्लानेट विद बिग ऑफ द रेड स्पॉट उहो जुपिटर आहे, ठीकु आहे। उन खां पोइ मॉर्निंग इवनिंग स्टार इहो वेनस आहे, ठीकु आहे। हाणे असां जेको कंप्लीट पढ़ी छॾिया, ठीकु आहे। हाणे असांखे इहो बिगेस्ट प्लानेट जेको जुपिटर आहे, जेको स्मॉलेस्ट प्लानेट मर्क्यूरी आहे, उन खां पोइ ब्राइटेस्ट प्लानेट वेनस आहे, ऐं रेड प्लानेट जेको मार्स आहे, जेको हार्डेस्ट प्लानेट जेको वेनस आहे, ब्यूटीफुल प्लानेट जेको सैटर्न आहे, जेको हैवीएस्ट प्लानेट जुपिटर आहे, ऐं ब्लू प्लानेट अर्थ आहे, ऐं जेको अर्थ खे वेझो जेको प्लानेट आहे इहो जेको वेनस आहे, ठीकु आहे। उन खां पोइ प्लानेट विद बिग ऑफ द स्पॉट उहो कहिड़ो आहे जुपिटर आहे, ठीकु आहे। इवनिंग स्टार इहो वेनस आहे। थैंक यू सो मच।